नमस्ते प्रणाम हरण माधव। स्वागत बरुआ सबके हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेम। जी हाँ, आज बहुत बड़े लेवल गाना के बारे में बात करे वाला बानी। भोजपुरी के जाने माने कलाकार, भोजपुरी के चहेता, भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी के बारे में। जी हाँ, पवन सिंह जी के गाना एगो बहुत बड़े रिलीज होखे वाला बा। अभी ट्रेलर रिलीज हो चुकल बा और बहुत जल्द ही वो गाना के रिलीज कल जाई। बहुत ज़बरदस्त गाना बा, तो वह सब सुनिए और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। सेम टू सेम, पता नहीं गाना के अंदर का बा, लेकिन ये गाना में पवन सिंह और प्रियंका सिंह जी के आवाज़ बा। जी हाँ, बॉस म्यूजिक भोजपुरी से रिलीज कल जाई और ये गाना के गौले बनी पवन सिंह और प्रियंका सिंह जी। और ये गाना में काम कैले बनी रानी चटर्जी जी। ये गाना में हर एक शख्सियत काम करे वाला सबसे बढ़ के, मतलब कि हर एक ऊंचाई के छुए वाला आर्टिस्ट या कलाकार लोग बा। बहुत ही बड़ा बड़ा लेवल के में कलाकार लोग बा और बहुत ही बड़े लेवल के गाना सेम टू सेम पवन सिंह और प्रियंका सिंह जी गौले बनी। और ये गाना के लिखले बनी आज़ाद सिंह जी और म्यूजिक से आज़ाद श्याम जी दिले बनी। वह आज़ाद सिंह श्याम देहाती और आज़ाद सिंह के म्यूजिक डायरेक्टर बनी। बहुत ही बड़े लेवल के गाना बा। बॉस म्यूजिक भोजपुरी से ये गाना के रिलीज कल जाई। अभी फ़िलहाल में ट्रेलर रिलीज कर दल गई बा। ट्रेलर के जितना ढेर सारा प्यार आशीर्वाद देता नहीं, वैसे ही ये गाना के ढेर सारा प्यार आशीर्वाद दें। बॉस म्यूजिक भोजपुरी पर सेम टू सेम ये गाना के रिलीज कल गई बा। फिर से रुआ सबके बता दी कि पवन सिंह और प्रियंका सिंह जी के जुगल जोड़ी एकदम पूरा भोजपुरी में तहलका मचावेला। फिर से हुआ के दोनों आदमी मिल के ये गाना के गौले बनी सेम टू सेम बॉस म्यूजिक भोजपुरी से रिलीज कर गई बा। जी हाँ, बॉस म्यूजिक भोजपुरी के ही इतना ढेर सारा ज़्यादा प्यार देवे के बा कि ताकि ये गाना के पूरा भोजपुरी में तांडव मचा दे। इतना ढेर सारा प्यार आशीर्वाद ये गाना के देवे के बा, ढेर सारा शेयर करे के बा और इतना सुने के बा गाना के कि पूरा भोजपुरी में तांडव मचा दे। जी ऐसे ही प्यार दुलार आशीर्वाद बनौले रही। और ये हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के से सब्सक्राइब जरूर करब। और हमारे वीडियो देखा तनी लास्ट तक, तो वीडियो के लाइक करके जाए, काहे कि अगर कोनो भी हम वीडियो डाली तो रुआ पास जरूर पहुँचे। सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबाई और रुआ से नहीं हो रहा बाकी वीडियो के शेयर जरूर करब। प्रणाम।